होरमारिन जय जोहार। और घोखदन का नीम होरमर कोड़े बरदर ती संगी बगारो। तो गुचा इन्ना मोटिवेशन लेखा ओन्टा ख़ीरी रई संगी बगारो, जे कि ख़ीरी गही नामे रई धर्मे भरसा। ई ख़ीरी निमन इन्ना तेंगोर संगी बगारो, जे कि मुरुख बेस रई, और निमा गे बेस लग्गो होले और भी संगी बगर गुसन खट्टके। तो गुचा नाम इन्ना ता ख़ीरी एरदत, ख़ीरी गही नामे रई धर्मे भरसा। तो गुचा नाम एरोत तोलोंग सिक्किन संगी बगारो। ई तोलोंग सिक्किन होरमर गे अख़ना रई संगी बगारो, जे कि ढेर खेवा एन कै गो वीडियो नू एन बअदन है मला, कि नमा गे तोलोंग सिक्की होरमर गे अख़ना चाड़ रई। और नीम अख़आ बेद्दर होले भी कमेंट ननके, बस तोलोंग सिक्की या तो एन्दराम भी नलख संगी बगारो, हुरमी प्रैक्टिस गही हिके है मला, जेतना प्रैक्टिस ननोर ओतना अख़ोर, या तो एन्दराम भी रई, एन्दराम भी चीज सिखना रई। तो प्रैक्टिस ननोर ले अख़ोर कालोर। तो गुचा नाम इन्ना तोलोंग सिक्की नू ख़ीरी एरदत, ख़ीरी गही नामे रई धर्मेस भरसा, और एन एड़ गोटंग, यानी एड़ गो, यानी दो गो एन मेन्ता मेनोन संगी बगारो ख़ीरी मुंजरो होले, तो ख़ीरिन दौ कुना मेनके, और ओन खेवा नू मल समझ नू बरो, तो फिर और ओन खेवा एरके, फिर निमा गे समझ नू चिल बरो। तो गुचा एरदत नाम ख़ीरी एन्देर बई। खाड़ गंडा नू ओन्टा कोहाँ ले पकरी मन रहचा। आ मन मइय्याँ ढेर बग्गे ख़ाख़ा रआ लगिया। तो खाड़ गंडा नू ओन्टा पकरी मन रहचा, आ पकरी मन अइय्या ढेर बग्गे एन्देर रआ लगिया, ख़ाख़ा रआ लगिया। ख़ाख़ा मने कौआ रआ लगिया, है मला। ख़ाख़ा ताम ताम नू हुरमी उल्ला लग्गा नखरआ लगिया। यानी जे ख़ाख़ा रहचा, आ ताम ताम नू हुरमी उल्ला लग्गा नखरआ लगिया, मने लड़ाई झगड़ा नन्ते रआ लगिया। एका उल्ला हूँ हुरमी ख़ाख़ा दव ती मल रआ लगिया। तो एका उल्ला हूँ इबड़ा हुरमी ख़ाख़ा दव ती मल रआ लगिया। नीम भी एरदर होते संगी बगारो कि ख़ाख़ा हर एक समय एकासे लड़ी एकदम काँव, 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 काँव नंजकी कुद्दो है मला। तो अन्नेम ख़ाख़ा हुरमी उल्ला दव ती मल रआ लगिया। उल्ला माख़ा काँव, काँव, काँव कोचोड़ मन्नुम रआ लगिया। तो आद हुरमी उल्ला, आद दिनों दिन हुरमी उल्ला काँव कोचोड़ नन्तिम रआ लगिया। उन्दुल ओन्टा मायना आ पकरी मन नू बरअर उक्किया। तो उन्दुल एन्देर मंजा, ओन्टा मायना आ पकरी मन नू बरअर के उक्किया। खत्ती मायना तंग्है डेरा डहरेन मोधरकी किरकी रहचा। तो आ मायना रहचा जे तंग्है डेरा डहरेन हुरमिन एन्देर मंजा किरकी चा, मोधरकी किरकी रहचा। मुन्दा एरदत एन्देर मंजा दिन। माख़ा हूँ मना लगिया। तो ओन्टा मायना बरआ के अबड़र गे हनी मन नू उक्किया पकरी मन नू, और माख़ा हूँ मना लगिया। मोखारो बदाली मेरखा मइय्याँ डबचकी रहचा। तो मोखारो बदाली रहचा, आद मेरखा मइय्याँ डबचकी रहचा। लग्गा लगिया का अक्कुन अकय कोड़हे चेंप पुइयों। तो अइसन लग्गा लगिया अक्कुन अकय कोड़हे चेंप पुइयों। एन्ने बेड़ा नू मायना तंग्है खोतन एकासे बेद्दा ओंगो। तो एन्ने बेड़ा नू मायना एकासे बेद्दा ओंगो पके तंग्है खोतन। उड़ियारनुम उड़ियारनुम आद अकय खरदकी किरकी रहचा। और उड़ियारनुम उड़ियारनुम आ मायना भी अकय खरदिया किरकी रहचा। आद पकरी मन गही ओन्टे डाड़ा नू बरचा दरा उक्किया। तो एन्देर मंजा किरकी चा, बदाली हूँ पूरा करिया करिया मंजा किरकी चा संगी बगारो, और एन्दरा हूँ मल एथरआ लगिया, और बीड़ी हूँ पुत्ता लगिया, और एन्ने मायना ओन्टा खरदनुम बरचा, देखिए आद बरचा दखी खन्नी नू उक्किया है मला, असन मन नू पकरी मन नू उक्किया, एकइया ख़ाख़ा रआ लगिया। गुचा मुन्दा एरदत। मायनन एरर की ओन्टे ख़ाख़ा आनिया, मने बाचा, ए मायना बोंगा इस्ते, बआ लगी ए मायना बोंगा इस्ते, बल्ला लगदी का ई मन एम्है तली, मतलब ओन्टा ख़ाख़द बआ लगी, कौअद बआ लगी, ए मायना इस्ते कुना बोंगय, बल्ला हेरकी दे का ई मन्नद एम्है तली। मायना आना किर्ताचा, बहिन एन अकय खरदकी रएन, ओन्द माख़ा एंगन इसन बिज्जा चिई, बआ लगी बहिन एन अकय खरदकी रएन, ओन्द माख़ा एंगन इसन बिज्जा चिई, रआ चिई, एन्ने बआ लगी। एन नेला पैरिम चइल कालोन, बआ लगी, मायना बआ लगी कि बहिन एंगन ओन्द माख़ा इसन रआ चिई, एन नेला पैरिम चइल कालोन। हने ख़ाख़ा एन्देर बई मेना, ख़ाख़ा बाचा, पैरी मला अक्कुनुम कलय, बआ लगी कि पैरी मला अक्कुनुम कलय। ई मन नू एमा गेम अड्डा मल्ला, बआ लगी कि ई मन नू एमा गेम अड्डा मल्ला। नीन इसन एकासे रओय, बआ लगी कि नीन इसन एकासे रओय। इबड़ा कत्थन मेनर की मायना बाचा, फिर इबड़ा कत्थन मेनर की मायना बाचा, बहिन धर्मेस दिम नीमन हूँ कमचस, एंगन हूँ अरा ई मन्नन हूँ आस गही दिम कमचका तली। तो हनी मैना ता बआ लगी धर्मेस निमन हूँ कमचस, एंगन हूँ कमचस, दरा ई मन्नन भी धर्मेस गही दिम कमचका तली। एन्ने बअर की बआ लगी। मुन्दा एरा, एन्नेन एन्देर का ओन्द माखा हूँ नाम होरमत संगे रआ पोल्लोत। बआ लगी एन्देर का नाम ओन्द माखा हूँ होरमत संगे रआ पोल्लोत। एन्ने बअर की बआ लगी। धर्मेस मइय्याँ असरा उइय्याय। एन्ने बआ लगी धर्मेस मइय्याँ असरा उइय्याय। एरके एन्देर दुखे हूँ मल मनो। बआ लगी मैना बआ लगी कि धर्मेस मइय्याँ असरा उइय्याय। एरके एन्देर दुखे हूँ मल मनो। मैना गही कत्थन मेनर खाखा खिसारा केरा। मैना गही कत्थन मेनर की खाखा खिसारा केरा। खाखा मने कौआ। आद बाचा, दुखे सुखेन एन बल्लेन। बआ लगी दुखे सुखेन एन बल्लेन। ई मन एम्है नीदी खाखा गही दिम तली। अगर निंगा धर्मे मइय्याँ औंदम भरसा रई होले एकसआनुम एन्देरगे मल कादी। बआ लगी खाखा बआ लगी अगर धर्मेस मइय्याँ निंगा गे औंदम भरसा रई होले एकसआनुम एन्देरगे मल कादी। एकसन कालोय असानुम गा निंगन धर्मेस, इसन तनी सुना गलत मंजा केरकी टूड़चका रअदन, धर्मेस बछाबओस दिम। बआ लगी कि नीन एकसन कालोय असानुम गा निंगन निंग्है धर्मेस बछाबओस। खत्ती मैना एन्देर ननो, तो मैना एन्देर ननो, अदिन धर्मे मइय्याँ पक्का भरसा रहचा। मैना गे धर्मेस मइय्याँ पक्का भरसा रहचा। जोग गेच्छा नू ओन्टे खइका टटखा मन रहचा। मैना उड़ियारनुम अस्तले केरा दरा आ टटखा केरा दरा आ खइका मन गही ढोढरो नू कोरचा केरा। फिर मैना द एन्देर ननो इबड़र काला काला दिम, काला काला दिम बअनर, तो मैना उड़ारते केरा, दकी ओन्टा टटखा खइका हन्नी गही ढोढरो रहचा, अइय्यम केरा दरा कोरचा केरा। रसे रसे माखा मंजा केरा। फिर रसे रसे केरमे केरमे माखा मंजा केरा। पकरी मन्नू उक्का हुरमी खाखा खंदरा केरा। फिर पकरी मन्नू जेतना उक्की रहचा हुरमी खाखा खंदरा केरा। मैना गे हूँ खंदरा उरखा। फिर मैना गे भी इतरा खंदरा उरखा एर्रा। आद हूँ खंदरा केरा। अचका जोर से बदाली मुर्रा चाड़ा हेलरा। फिर अचका जोर से बदाली मुर्रा चाड़ा हेलरा। लौका हूँ लौकारआ जोग खोखा चेंप अरा कोहाँ कोहाँ आली, आली मने ओला बआ ओंगदर या तो बरफ खतरआ एरा या तो पखला खतरआ एरा बआ ओंगदर, है मला। आली पखना खतरआ हेलरा, है मला। आली गही लौका खतरआ हेलरा। आली गही लौचका ती बग्गे खाखा केच्चा केरा। तो माखा हुरमी खाखा खंदरआ हेलरा, अचानक से एकदम जोर से चेंप भी बलआ हेलरा और पथला गुट्ठी आलो गुट्ठी खतरआ हेलरा। बस फिर अदी की लौचका करे ढेर बग्गे खाखा केच्चा केरा। एन्देरगे का अबड़ा मइय्याँ एन्दरा हूँ छेकआ गे मल रहचा। तो पकरी मन्नू अद एन्नेम उक्की रहचा, औंगे अदी गे एन्दरा हूँ छेकआ गे मल रहचा, बस अबड़न केच्चा केरा लौचा बस। अतरा मैना खइका मन गही ढोढरो नू दव लेकन उक्की रहचा। अतरा एन्दरा नंजकी रहचा, मैना आराम से अतरा कुर्चकी रहचा, टटखा मन गही ढोढरो नू कोरआर की उक्की रहचा और खंदरआ लिया। आली अरा चेंप ती अदी गे एन्देर नुकसान हूँ मल मंजा। तो ई आली अरा चेंप ती अदी गे एन्देर नुकसान हूँ मल मंजा। मुन्दा एरदत गुचा। पैरी मंजा ख़ने मैना ढोढरो ती बाहरी उरखर ईरिया का पकरी मन किय्या खाखा काँव काँव बआ लगिया। तो पैरी मंजा ख़ने मैना ईरी का, बाहरी उरखर की ईरी हन्नी टटखा मन ती के मैना एकदम काँव काँव बआ लगिया। मुन्दा एरदत गुचा। मुन्दा एरदत, मैना असन अंड़सिया दरा ईरी का ढेर बग्गे खाखा किच्चकी रई। तो मैना असन केरा दरा ईरी का ढेर बग्गे खाखा किच्चकी रई। अकय बग्गे गही खादी मंजकी रई। और अकय बग्गे खाखा गही खादी मंजकी रई। मैनन एरर की ओन्टा खाखा मेंजा, अना मई नीन माखा बीरी एकसन रहचकी, निंगन आली पोल्ला लवआ का। बआ लगी कि अना मई नीन माखा खेमा एकसन रहचकी, निंगन आली पोल्ला लवआ का, बरफ गुट्ठी मा लवचा का एन्ने बअर की। मैना बाचा, मला मई एन गा अदा आ खइका टटखा मन गही ढोढरो नू उक्की रहचअन। एंगा धर्मे मइय्याँ पका भरसा रई। धर्मे दिम गा एंगन बछाबाचा। बआ लगी कि एन असन मइय्याँ उक्की रहचन, टटखा मन गही डोडो नू खाइका टटखा मन गही कोरआ की बिडरकी रहचन, एंगा धर्मेस मइय्याँ पक्का भरसा रई, एन्ने बाचा और इसन ख़ेरी मुंजरी कली। तो एरा हन्ने औंगे बअनर कि जे मनी से ठीके मनी, है मला। तो एरा इसन मल रआ चिच्चा हन्नी ख़ाख़ा मल रआ चिच्चा तंग्है मन नू पकरी मन नू, अके पदरा बोंगताचा, ख़ने ईद केरा दरा हन्नी टटखा गही असन डोडरो नू कोरचा केरा और फिर माख़ा खेमा चेंप झड़ी बरचा और मैनन लआ के आधा मैनन, हन्नी ख़ाख़न कौवन लअर की आधा पिटिया चिच्चा। अने पैरी फिर केरा आधा कीरी का आधा किचकी रई, एकदा खादी गुट्ठी एन्ने खूब मंजकी रई, है मला। अब गुचा नीम मेन्तन भी इसन एरा होले संगी बगरो, इतनी इंटरेस्टिंग ख़ेरी रहचा से ले निमा गुसन मझिन तेंगा लक्कन। एरा इसन हेबरना मेन्ता मने एकासे एकासे मेन्ता हूँ मिंजकी रई, खाड़ गंडा ता पकरी मन नू एन्दरा रआ लगिया। तो एन्दरा रआ लगिया संगी बगरो, इदिन नीम कमेंट नना की तेंगके चिके, मुरुख सेब्बा रई। फिर इसन रई, मैना तंग्है डेरा डहरेन एकासे मोधरा। तो मैना तंग्है डेरा डहरेन एकासे मोधरा। तो आद उड़ियारते खरदिया केरकी चा और बदाले गुट्ठी नंजकी चा, माख़ा नंजकी रहचा। तो अदगे मायथ रआ लगिया, हन्ने भी आद मोधरा केरा, है मला। पकरी मन नू मैनन एरर की ओन्टे ख़ाख़ा एन्देर बाचा। फिर इसन रई, मैना गही एन्देर कत्थन मेनर की ख़ाख़ा एन्देर बाचा। तो मैना गही एन्देर कत्थन मेनर की ख़ाख़ा एन्देर बाचा। फिर इसन रई, आली चेंप ती मैना एकासे बछरा। तो इदिन एकासे बछरा, इदिन हूँ कमेंट नना की तेंगके नीम संगी बगरो, इदो सेब्बा रई। और इसन रई, सोय नंबर रई, सोय मने संगी बगरो, इसन ओन्द, एंड़, मून्द, नाख, पंचे, सोय, सोय मने मने कली छे। 6 नंबर ने रई, पैरी मंजा ख़ने मैना एन्दरा ईरिया। तो पैरी मंजा ख़ने मैना एन्दरा ईरिया। तो आद ईरिया संगी बगरो कि जोक ख़ाख़ा रई आद केच्चा केरकी रई और जोक गे खादी मंजा केरकी रई, है मला। तो इसानुम ख़ेरी मुंजरी कली संगी बगरो, निमा गे एकासे लग्गिया कमेंट नना की तेंगके, अगर दव लग्गिया होले एन्नेम लेखा बेस बेस और भी ख़ेरी एन निमा गे तेंगोन संगी बगरो, ढेर बग्गे इसन दव दव ख़ेरी रई, है मला। और एकासे लग्गिया, एकासे मा लग्गिया अदिन तेंगके, और ढेर बग्गे नम्है कुँड़ुख़ भइयर गुसन, कुँड़ुख़ संगी बगर गुसन खट्टके संगी बगरो, काहे कि तनी सुना और इंटरेस्टिंग भी रई, ईद तोलोंग सिक्की नू रई, है मला। इसीलिए तनी और इंटरेस्टिंग चीज रई। तो एरा ले हो संगी बगरो, इदिन निमा गे और ओन्टा तेंगदन चिदन, तोलोंग सिक्की ने टूड़चकी रई, तो डॉक्टर नारायण उराँवस टूड़चका रअदस, है मला। और ईद एका ईस्वी चान नू बनचा तो 2003 ईस्वी चान नू संगी बगरो, एका ईस्वी चान नू बनचा तो 2003 ईस्वी चान नू। और पहली बार एका ईस्वी चान नू मैट्रिक टूड़चर तो 2009 ईस्वी चान नू संगी बगरो, है मला, 2009 ईस्वी चान नू। और फिर तोलोंग सिक्की पैत नू एरा लेवा कि पूरा झारखंड राज्य नू एका ईस्वी चान ती टूड़ना ओरे मंजा, तो 2016 ईस्वी चान नू सरकार अलाउ नंजा चिच्चा, है मला, कि 2016 ईस्वी चान नू हुरमी ती बोर्ड परीक्षा, जैक परीक्षा नू भी नीम टूड़ा ओंगदर, 2016 ईस्वी चान नू हुरमी लूरकुड़िया ती नीम टूड़ा ओंगदर। हुरमी ती ओरे नू एका लूरकुड़िया तर तोलोंग सिक्की करे मैट्रिक परीक्षा टूड़का रहचा, तो गुमला हन्नी लूरडिप्पा स्कूल तर टूड़का रहचा संगी बगरो, है मला। और अक्कुन तोलोंग सिक्की एसकन एसकन हन्नी मना लगी, तो हन्नी टूड़ना बचना मना लगी, तो ओन्टा झारखंड राज्य नू मना लगी, और ओन्टा पश्चिम बंगाल नू मना लगी तोलोंग सिक्की करे टूड़ना बचना। है मला, तो पश्चिम बंगाल नू एका ईस्वी चान ती असन अलाउ मंजकी रई, तो 2018 ईस्वी चान ती। है मला, तो इबड़न सन्नी सन्नी कत्था रई अदिन जा अख़ना रई संगी बगरो, और एन्दराम एन्दराम निम्है मेन्ता गुट्ठी रओ संगी बगरो, होले कमेंट नना की तेंगके, अदिन एन पूरा नना गे चिहुट ननोन, और दव लग्गो ले मुरुख धरी संगी बगर गुसन खट्टके, और ई चैनलन लाइक सब्सक्राइब ननके चिके। धैनन्ती जमोरिन दव उल्ला।